सेवा के, ख़ेक्खन चोकदार के। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। मान चोकदार सेवा कर। जय ख़द्दी। जय ख़द्दी। जय सरुल। जय सरुल। जय सरना। जय सरना। और नीम साहब, नीम मल्ला का? मल्ला। मल्ला। नीम बाकी, हाँ। ओका मल्ला जरदार साहब। जय सरना। जय सरना। जय आदिशक्ति। जय ककड़ोलता। जय ककड़ोलता। कुछ जिया नू रसदा लगदन, आयो गही प्रेम। रसदा लगदन जिया नू। और चाला आयो गही जो चाल चिआ चिन्हन मेख़ा लगी, अदगी प्रेम, इतना लगदन, सजा लगदन। जब प्रेम सजोत, इतना मेरा इतना, प्रेम सजोत होले चाला तरा बरआ तुक्को, महले, मला। एका तरा काला तुक्को होले? एका तरा काला तुक्को? नेने कादर? नेने कादर? ओन्टा ओन्टा आले डायलॉग चिन। चाला आयो गे एख़ मनो। चाला आयो गे एख़ मनो, होले चाला तो एन्ने भोंगर के बरओ। चालन भोंगर के बरओ, और एन्ने बढ़िया से घेराव, घेराव मेनो, और नम्है संगठन मनो, एकता मनो, चालन ती ये जो झंडा रई, एन्ने एख़ मनो, पूरा पद्दा नू, ओन्टा ओन्टा आलर गही कृपा मनो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय सरना आयो। जय सरना आयो। दगा ओन्टा भजन पाड़के जोर से, हाँ। अक्कुन पूरा पद्दन मेंदरना चाहिए। अक्कुन ने दे दे, बड़ा साहब ने भी बड़ा तंत्र मा हेद्दे बरा, हेद्दे बरा, होरमर कम से कम ओन गुसन रओ मला, धीरे पाड़ोर ओन आवाज हाँ, हाँ। बड़ा साहब ने बरा, संग पाड़त बरा। बरा, बरा, बरा। आय मइया मने आवा ही ने आवा, एखन नहीं ने जावा। तो जिया कालो बरी, ने कालो संगे? ने कालो? ख़द्दर? मला। नासगोर? मला। ददागर? मला। धन? मला। दौलत? मला। ने कालो? ने कालो? धरम कालो। धरम कालो? धरम कालो। धरम कालो सेले बृहस्पतिवार, बृहस्पतिवार के बरा। नमगे धरम कंडोन काना रई, नाद मल्ला बन्ना। हाँ। तो दगे जय धरम। जय धरम। तो दगे नम्है एन्दरा हिको धरम? चाला। चाला। एन्दरा हिको? चाला। चाला एन्दरा नामे पड़रा। जब चाला आयो चाल चिच्चा। एन्दरा नंजा? चाल चिच्चा। चाला आयो चाल चिच्चा कि हे कुँड़ुख़र नीम एकसन काला लगदर। मतलब इदिन ती पहले नम्है जो सरना रहचा, आ सरना रहचा, और सरना नू बरअर की नम्है आलर नंजर, असन बरअर की सारआ लगियर। नेखन सारआ लगियर? चाला। चाला आयोन। कोई तो ऐसा है जो सारा संसार का निर्माण किया। कोई तो है सब कुछ बनाया, कोई तो है जो ये मन्न मास सन्नी कोहा जीव जंतुन तमाम चीजन हुरमी जो कमचस आस कुछ न कुछ सर्वशक्तिमान रअस, आस हुरमी अड्डा नू इन्ना रअस। एन्दरा रअस? अदिनुम धर्मेस बअदत, अदिनुम नाम चाला आयो बअदत। एन्दरा बअदत मइया? चाला आयो। एन्दरा बअदत नाम? चाला आयो। तो आद ओन्टा दो तरह की ऊर्जा चल रई। ओन्टा सकारात्मक ऊर्जा, ओन्टा नकारात्मक ऊर्जा, ओन्टा दिव्य ऊर्जा और ओन्टा शैतानी ऊर्जा। और नाम अगर चालन मल बरआलदत सेले नम्है एड़पा नू शैतानी ऊर्जा चलरआ लगी रई। शैतानी ऊर्जा चलरआ लगी अख़ालदर, शैतानी एन्दरा एन्दरा जाय क्यों? अख़ालदर मल अख़ालदर? जब चाला नू बरआ हेलरो तो निंग्है एड़पा नू, निंग्है दिमाग नू, निंग्है खोपड़ी नू, निंग्है कत्था नू बढ़िया, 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 बढ़िया धर्मेस गही चाला आयो गही ऊर्जा चलरआ हेलरो। एन्दरा नना हेलरो? ऊर्जा चलरआ हेलरो दव। और जब मल बरदत, सेले नम्है भितरे एन्दरा मंजा केरा, शैतान बसचा केरा। और शैतान बसचा मतलब कोहा कोहा गद्दा लेके बिड़रकी रई भितरे। हाँ, सही। गद्दा नू। कोहा कोहा कुर्सी नू उक्का रई। कोहा कोहा अन्ने नू एकदम इत्मीनान से उक्की रई और नाम सोचआलदत नम्है समाज एकासे मल परदा लगी रई, मल परदो। एन्देरगे मल परदो, शैतान निंगन चाला तरा मल बरआ चिओ। एन्देर ननो? चाला तरा मान चिओ। आ शैतानिन बरआ हेलरे मला, तो शैतान निंगन अतगर के लिए। एन अक्कुन सर्विस नना गे बरचकन, सर्विस नना सकोन ते। लेकिन एंगा सोच बरचा कि अरे धन दौलत कौन लेके आया था, कौन लेके जाएगा? आज हम कल मर जाएंगे, यहाँ क्या बाल है, क्या बच्चा है, क्या खेती है, क्या खलियान है, जो है उसको खाओ पियो मस्त रहो और धर्म काम करते रहो।